हो गया, मन्ने रुक्के मार दी ने। फिर क्या हो गया, घेटी क्यों बिच है मेरी? भूख है डुग्गू? कोई बात ना, जब इब रोटी खुआ दूंगी इसने गरम बना के ने। तेरी गरम रोटी का चक्कर में इसकी हालत देख, या दिन भर दिन घसदी आवे है। अरे माँ नै आण दे, मैं बताऊंगा कि किस राह पर चल रही है तू। वा मेरे पेट की जामी होड़ कोन्या, दूसरे का गू सै। उस बेगैरत की जो लुगाई उसने छोड़ के भाजगी। मेरी सपनों की रानी कब आएगी तू? हाँ रामफले। हाँ भाई। कित चाल्या मुँह ठा के न्यू? मेरी छोरी लेण आया हूँ। छोरी लेण आया है, सीधा भीतर बड़ेगा? मैं क्या खातर बैठा हूँ, कोई समझता है कोनी मन्ने? तो धर्मशाला कोनी आ, स्कूल सै। छो में क्यों आ रहे हो भाई? छो में भी नहीं आऊं, वो कोई आवे है ठा के मुंह ऊपर ने, मैडमां धोरै। अर ध्यान तै सुन ले, ये हालत समझ रखा इस तन्नू ने। छोरी का नाम बता दे अर कौन सी क्लास में है, मैं लेके आऊंगा, भीतर ने नजर भी ना कर दिए। ठीक सै, डुग्गू नाम है, एलकेजी में। ठीक है, तो चल परे ने। संदीप है। हाँ जी। यो कौन सा तरीका है तेरा बोलण का? सही बोल रहा हूँ जी, भीतर ना बड़ा था सुन्ने डंगरां की ढाल है। तो फिर धमकाऊं भी कोनी के। प्यार तै ही बात कर सके है, नू ना अगले बंदे के सिर पे ही चढ़ जावे। यो तो बेचारा सूधा तन्ने किमे ना कहता। कोई बात। मास्टर जी मन्ने धमकावेंगे, जब किसे नहीं रोकूं तो मैं नू कहूंगा अनुशासन खराब करा है। कोई बात ना जी, गलती मेरी है, इन बच्चों में ना आओ। अरे भाई साहब, आप तै भी सॉरी, आगे मैं ध्यान रखूंगा। ठीक सै। संदीप, ये होवे इंसान, इसकी गलती ना होते भी तेरे ते सॉरी बोले। अरे तू देख बेशरम, अपनी लिमिट में रहा कर, ना तेरी शिकायत कर दूंगी। ठीक है जी। मैं ले आऊं जी डुग्गू ने। कित जा रहा था तू? सवेरे लिकड़ के गया था। बाबू, थमने बेरा है, घणे काम रहे, वे भी निपटाणे पड़े। तो काम मन्ने बता दे एक आधा, मैं भी गैली लाग के करवा दूँ। थम करोगे तो फिर म्हारा जीण का के हक सै? ठीक सै भाई, तू बातां में तो ऊपर आण कोनी दे। वो मल्लू आया था। ठीक है था। न्यू कह था प्रतीक का रिश्ता करा दूं के? फिर या तो बढ़िया ही बात सै, जब बनता हो तो देख लो। दिक्कत सै एक। के? दूजबर सै छोरी। फिर के आंट सै? प्रतीक कौन सा कुंवारा सै, यो भी तो दूजबर सै। फिर भी भाई, घर में सलाह करनी तो जरूरी है। मन्ने तो सही जवाब दिया कोनी उसते ही। मखा बे एक बार घर ने पूछ ल्यां, हाँ, फिर बता देंगे। सही जवाब देणा था ना, थमने बेरा है, डुग्गू कितनी बिरान माटी हो रही है, ना तो गुंजन करके राजी। एक दिक्कत और है, मल्लू नू कह था कि छोरी नू बता दियो कि डिम्पल की सै, प्रतीक की ना बताइयो, नहीं तो ब्याह नहीं करेंगे अगले। या कौन सी बड्डी बात सै, खून तो अपना ही है, के दिक्कत होगी, मेरी बता दूंगा। सलाह कर लिए दाऊ बहू तै अर तेरी माँ तै। उस तै के सलाह करनी है, थमने बेरा है, जब उसने बेरा पट गया तो बिजकी मारेगी। फिर कुकर रिश्ता बनेगा यो? थम मेरे ऊपर छोड़ दो, सारी जिम्मेदारी मेरी है। बेटा, थम बस हाँ कर लो। फिर कहूँ हूँ मैं, कुल्हड़ी में गुड़ नहीं फोड़्या करें। मन्ने चाहे भाठे फोड़ने पड़ो, थम प्रतीक का ब्याह की तैयारी करो, समझ गए? ठीक सै, एक बार तेरी माँ तै और बात कर ल्यूँ हूँ, फिर मल्लू ती कह दूंगा मैं। ठीक सै, माँ तै के बात करनी होती, थम फाइनल कर लो। भाई, रिश्ते की बात न्यू ना चाल्या करे। जी, के बात? पिछली बार तो डुग्गू के अच्छे नंबर आ गए थे, पर इब की बार बहुत कम नंबर आए हैं। घर ना जाके पढ़ाई ना करती के या? जी, मैं के बताऊं आप तै अर किस मुंह तै बताऊं, मैं तो परेशान हो रहा हूँ। जी, जो बात है ना, वा बता दो। मैं एक टीचर के नाते ना पूछती आप तै, मैं एक दोस्त के नाते तै पूछूंगी। आप बहुत अच्छे इंसान हो, जो बात है ना, साफ बता दो। जी, डुग्गू की माँ ने घर छोड़ के भाज गई। घर छोड़ के भाज गई? के बात जी, लड़ाई होगी थी के? लड़ाई कोनी हुई जी, हद तै ज्यादा प्यार अर भरोसा था मन्ने उस पे, अर वो उससे सहन कोनी होया, भाज गई। अर इब मैं फंस रहा हूँ, इसने संभालूं अक नौकरी करूँ, इसकी जिंदगी पे बहुत घणा असर पड़ा उसके जाण तै। बस इब मैं नू चाहूँ हूँ, मेरी बेटी ने किसी चीज़ की कमी नहीं होवे। जी, चिंता ना करो, जितना आप इसका करण लाग रहे हो ना, इसके बारे में सोचो हो, इसकी केयर करो हो, मन्ने नू लागे है कि आप इसकी परवरिश में कोई कमी ना छोड़ो, और जितना मेरे पे बनेगा उतना मैं ध्यान रखूंगी जी। आपका बहुत बहुत धन्यवाद होगा जी। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल दीवाना पागल मेरा हो गया। डिम्पल। हाँ माँ। बता भाई छोरे नै। मैं के बताऊँ, तै बता, तेरा ही लाडला है। क्यों, तेरा के मुँह सिम रहा है? कोई सा बताऊँ भी का? तू बता, तू बता लगा राखी। भाई, बात इसी है, तेरा ब्याह करण की कह तेरा बाबू। मैं कोनी ब्याह भी कराऊँ माँ। क्यां तै कोनी करवावै? एक बार करवा के पछता रहा हूँ। तू पागल हो रहा है? पांचों आंगली एक सार ना होया करें, समझ गया? और डुग्गू कान देख ली। बेटा, ब्याह करया पीछे जिंदगी बन जाएगी तेरी, म्हारा कोई भरोसा नहीं, कद मर जावां। अर या, उसका तो तन्नै बेरा ही सै। भाई, पांचों आंगली बराबर कोनी होंदी, पर दो तो हैं। जै इस बरगी एक और आगी, तो मरे जाऊंगा मैं तो। देख लिया माँ। सारी एक सी ना आया करै, बावळा हो रहा है यो तो। ठीक सै। लुगाई सारी एक सी हो माँ। इसने कदे बात माननी है माँ मेरी, जो ही मानैगा। मान जाएगा। पहले थारी ए मानी थी, ब्याह करवाया जिब 17 साल का था, मतलब ब्याह करवाने की उम्र थी मेरी। माँ बाबू कोनी मानने, मैं के करूँ, नू बता, मैं तो नाट्या था। भाई के करूँ? माँ बाबू ने तो कह गई ना, जिब भी तू चौधरी बन के आया था, ले तेरे बड़े भाई की बात कोनी मानने। तो इसने के बुरा करया था? न्यू ए सोची थी मेरे बराबर में घर बसा लेगा। इब वा कंचन ए ना सोचगी तो हम के करां? हमने तो भली ए करी थी। फिर कड़ै बस्या, उजड़ और गया। उजड़ गया, उजड़ गया सुसरा, वो ही बैठे रहेगा दिल पै ले। देख प्रतीक, माननी तो तन्नै पड़ेगी, आज नहीं तो काल, ब्याह तो तन्नै करना ही पड़ेगा भाई। म्हारे खातर नहीं तो छोरी खातर। भाई, छोरी खातर तो कोनी करदा। एक बात बता मन्नै, जो जामण आली उसकी नहीं होई, तो दूसरी कुकर हो जाएगी? ये तो सारा गाम राम रुक्के मारै है अक सौतेली माँ तो कदे पाले ही कोनी बालक नै। किसी बात करण लाग रहा भाई, सौतेली माँ की माँ कोनी होंदी? कोनी होंदी भाई, असली माँ तो माँ ही हो है। बेटा, इब तू चाहवै के है, न्यू बता दे हमनै। मैं किम्मे कोनी चाहंदा माँ, मैं अपनी छोरी नै पाल ल्यूँगा शांति तै, थम मन्नै किम्मे ना कहो। अरे वा काल नै ब्याहणी सगाणी भी सै, बड्डी भी होवेगी, तू काम धंधा भी करेगा, उसकी रुखाली कौन करेगा? मैं के सदा बैठी रहूंगी? फिर सब सारी चीज हो जाएंगी माँ, तू दिमाग खराब ना करो मेरा। अर भाई, सौ बात की एक बात सै, आज पाछै मेरे तै ब्याह की ना कहियो, मन्नै कोनी करना। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जे नाई मांग ले वाधू लोची ना। औखा सौखा वक्त गुजर ही जांदा ए। मैडम जी, सारा स्टाफ जा लिया अर 3:30 हो गए, मन्नै भी लॉकर की जाणा था। संदीप, इबे मेरा काम रह रहा है, तू जा, मैं अपने आप लॉक कर दूंगी। चाबी आड़ै कुर्सी पे धर जाइए। फिर यो तो पहली भी बता देंदी, 1 घंटा हो गया, घरां जाके आराम तै सोऊं रे। तू कुछ घणा नहीं बोलण लाग गया? करूँ के फोन प्रिंसिपल सर धोरै? मैं वा बात कोनी कहंदा जी, सब बदन सिर दुखण लाग जे है, कैस में। तेरा काम हो लिया ना, तो इब तू जा। मैं कहूँ ना, मैं अपने आप ताला मार दूंगी। ठीक है जी, थोड़ा सा ध्यान करके लॉक करियो, है। ठीक है। चाबी धर जाइए कुर्सी पे, कदे भूल जावे। पास रह के भी थी दूरी, जाने के कहो थी? बैठ जाओ। मजबूरी। इतना डर क्यों रहे हो? रिलैक्स होकर बैठ जाओ। मैं ठीक सूं। आप काम बताओ। आप नू कहो थे अक जरूरी बात करनी है। देखो जी, मैं आपनै घणे दिनां देखण लाग रही हूँ। आपका व्यवहार बहुत अच्छा है। मन्नै कोनी बेरा कि मन्नै आप तै कहना चाहिए या नहीं, पर मैं आपनै पसंद करण लाग गई। के मतलब जी? मतलब यो है कि देखो, आपने भी अपनी जिंदगी में आगे बढ़ना चाहिए। डुग्गू ने भी एक माँ की जरूरत है। इसकी परवरिश नू कोनी होवे। ना जी, मैं मेरी जिंदगी नै दोबारा उसे चौराहे पे कोनी खड़ी कर सकदा। जो मेरे गेल होया है ना, वो बस मन्नै बेरा है। मेरा इस औरत जात तै भरोसा उठ गया। तो जी, सारे एक से तो ना होते। जरूरी थोड़ी ना है जो उसने करया वो मैं भी करूँगी। तो मैं आपनै गलत कित बताऊँ हूँ जी, बस मेरा भीतरला कोनी मानदा। मैं दुख सुख पाके मेरी बेटी नै पाल ल्यूँगा, माँ का, बाबू का, सब क्यां का प्यार दे ल्यूँगा, मन्नै किसे की जरूरत कोनी। जी कोनी संभाल पा रहे आप उसनै, क्यों ना समझ रहे या बात? अर मेरे बारे में तो सोचो, मन्नै किसे तै पहली बार प्यार होया है। जी, यो काम कोनी होण पावै, माफ कर दियो मन्नै। रब्बा। सुनो। मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय। नैना, के बात, आज स्कूल की छुट्टी है के? ना माँ, स्कूल तो खुला ही था। फिर गई क्यों कोनी तू? सिर सा दुखै था थोड़ा। बुखार भी कोनी, के बात हो रही है? चाल दवाई दुवा ल्याऊंगी तन्नै। किमे बात ना हो रही माँ, बस न्यू हरकत सी हो रही है। बेटी, अच्छी कोनी लागै, नू मुंह बना के बैठी है तू तो। जो घर नै दवाई धरी है ना, वा ए ले लूंगी। के ले लेगी नैना, तू भी अच्छी बात करै है, मैं तेरी माँ हूँ। देख, सारी बात मेरे तै तू शेयर कर सकै है, जो भी बात है मन में बता दे बेटा। बात तो किमे भी कोनी माँ, तू बिना बात टेंशन ले रही है। तेरा मुंह उतर रहा है, जब चिंता होगी। तन्नै कोनी बेरा माँ, थोड़ा सा दर्द होते मेरै नुए मुंह लटक जाया करै, ऊँ तो मैं ठीक सूं। तू नू कर तो, रोटी खा ले और दवाई ले ले, मुंह लटका के ना बैठै, आच्छी कोनी लागती लाडो। ठीक है माँ, खा लूँगी रोटी, जा घाल ल्या। ठीक सै, लेके आऊँ हूँ। अर लाडो, बात सुण, जिंदगी एक बार मिलै है, बार बार नहीं। खुश रह्या कर, उदास अच्छी कोनी लागती। ए राम। इब मैं माँ नै क्यूकर बताऊं कि मेरे चेहरे पै उदासी क्यों है? पहली बार किसे तै प्यार होया था अर उसनै अपणे दिल की मजबूरी बता दी कि मन्नै औरत जात पै भरोसा कोन्या। इब मैं उसनै इस चीज का क्यूकर एहसास दिलाऊं कि मैं उसतै कितना प्यार करूं? कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं करती हूँ। संदीप, नू ना बड़्या करै किसे के घर में। रुक जा। डुग्गू! ए, आ जा बेटी भीतर नै। पाणी छिड़क दे, नहीं अड़ता है। के करूँ, दौड़ चालन रा। ताऊ, राम राम। आंटी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते, बैठ ल्या। पिछाणी कोनी बेटा। आंटी, मैं डुग्गू नै पढ़ाया करूँ। अच्छा। स्कूल में था ताई। अच्छा, अच्छा। और ठीक सै बेटी? ठीक हूँ। अच्छा। या डुग्गू की डायरी है, स्कूल में ही भूल आई थी। ओहो, के करां जी, बाळक सै, छोड़ आई होगी। उसका रोज का काम हो रहा है, कदे पेंसिल भूल आवै सै, कदे रबड़ भूल आवै सै, कदे कापी भूल आवै सै। ताई, छुट्टी होंदी है, बेरा के करैं बाळक। हाँ। घरां नै भाजण की सोच ले हैं, सामान कोनी देखदे, बैग में के है, के नहीं। सही बात सै भाई। छोटी बाळक सै बेटा, ज्ञान मत दे बेटी। जब ये तो कोई टिप्पण भूल जा, कोई किताब भूल जा, कोई कापी रे, कदे बाळक तो इसे हैं, बैग छोड़ जा ताऊ। ए भाई, भला हो तेरा, ना तो किस मैडम नै टेम सै जो कापी देण घरां आ जावै। आंटी, जे टिप्पण टापण हो तो काल भी दे दियो उसतै, पर ये डायरी थी, छोरी का काम रह जावै। सही कहा बेटी। गुंजन, थोड़ी चाय बना दे बेटी इन खातर। ठीक सै बना दे। और ताऊ, थारी बीमारी तै तो बच रह्या होगा? हाँ बेटा, ठीक सां। बेटी। हाँ। वा डुग्गू पढ़ै है कि नहीं किमे? वा ठीक पढ़ै है, फिर भी थोड़ा ध्यान दिया करो, घर नै आकै ना पढ़ती। आड़ै खेली जा साबत दिन, मैं कहूँ, इसकी दादी बोलणे कोनी दे। देख ले मैडम के कहै। के करां, न्यू सोचां हां जी बाळक सै, पढ़ लेगी। आंटी, पहले तो उसके बहुत अच्छे नंबर आया करते, पर इब थोड़े कम आण लाग गे। कोई बात ना, आप ध्यान दिया करो जी। घरां तो न्यू माड़ी मोटी खेल ले सै, माड़ी मोटी पढ़ ले सै। एक बात और, हम भी कोन पढ़ रहे ना, पढ़ावां तो उसनै, या पढ़ाई सारी अंग्रेजी में है। फिर ट्यूशन लगवा देता हूँ किते अड़ोस पड़ोस में लाग दो तो। न्यू तो उसका बाप भी घणा ए पढ़ रहा है, उसनै टेम कोनी। हाँ, लगवावांगे बेटा, ट्यूशन भी लगवावांगे। और सुणा बेटी। और तो बस आंटी, चालां हैं। डुगू कित जा रही है? डुगू तो उसका पापा लेके जा रहा है उसनै दुकान पे। अच्छा, बाहर जा रहे हैं? हाँ। चलो आंटी, चाय बणा लाग रही है। चाय बणा बेटी। ना ना ताऊ, चाय फेर कदे पी लेंगे, इब जल्दी है थोड़ी। ट्यूशन फिर थाम ए ला लियो बेटी उसका। ट्यूशन की तो बात या है ताऊ, मैं तो चली जाऊँ घर नै स्कूल में पढ़ा के नै, घर नै जे भेजो तो देख लियो। ठीक सै, प्रतीक आ जा, बात कर लेंगे। ठीक है जी। ठीक। चल संदीप। ये चाय बण जांदी 2 मिनट में। ताऊ। फेर पी जांगे, रहण दे तो। हाँ। थाम उरै? भाई, वा छोरी डायरी भूल आई थी, अर वा देण आए थे, नहीं पूछा मारना है, स्कूल का काम रह जावै रे। संदीप, चल तू, मन्नै इनतै कुछ बात करणी है। ठीक है जी, तकाजा करके आइयो, मैं इतने स्कूटी मोड़ूं हूँ। जी, यह सब बात झूठ थी। झूठ थी? हाँ, डुग्गू के बैग में तै डायरी मन्नै काढ़ी थी। पर क्यों? आप मेरा फोन ना ठाओ थे अर मन्नै आप तै बात करणी थी। के फोन ठाऊँ मैं आपका? फोन ठांदी आपकी वा ए बात। अर मन्नै मेरी प्रॉब्लम बताई थी रे, मैं कोनी कर सकता यो सब। मेरी बात सुणो जी, न्यू कह्या करैं, अपणे आप ती टाइम देणा चाहिए। सही फैसले हमेशा टाइम लिए आया करैं। दे राख्या जी टाइम। आप उस राख में चिंगारी टोण लाग रहे हो जिस पे पाणी छिड़क राख्या है। जे इंसान चाहवै ना तो पाणी में भी आग लगा सकै है। अर आप सिर्फ अपणे खातर यो फैसला ना ल्यो, मन्नै ना अपणा के डुग्गू के बारे में अर आपकी फैमिली खातर सोचो के इनके दिल पे के बीतण लाग रही है। फैसले हमेशा सबके बारे में सोच के लेणे चाहिए, ना कि सिर्फ अपणा स्वार्थ देखणा चाहिए। फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। डुगू, के करे बेटा? नीचे गिर। गुंजन है? खड़ी हो। गुंजन है? के है? क्यूँ हड़क पाड़न लाग रहा है? इस छोरी नै संभाल कोन सकदी? या देख, सारी माट्टी में भर गी। ये दूसरे के लैंडे के मैं पीछे पीछे हांडूं। तेरे तै उस दिन भी कही थी मन्नै, दूसरा का लैंडा कोनी, अपणा है। अपणा कोनी, मन्नै भी कही थी तेरे तै या बात। मन्नै तेरे तै कई बार कह ली है, छोरी का ध्यान राख लिया कर, अर कई बार समझा ली है। घर में कितने आदमी हैं? माँ रही, बाबू रहा, इसका बाप रहा। तै कोन संभाल सकदी? बात बात में हाथ ना ठावे। तेरी जान भी काट दूंगा अगर चक्कर में हो, ठीक है? हाथ ला दिखा दोबारा तू। के करेगी? थाने में रिपोर्ट दूंगी। तू जा, थाने में रिपोर्ट करके जा, जा देख। हाथ लाने की जरूरत नहीं है मेरे। फालतू आई समझ में? तू चुप चपाली छोरी नै ले अर छोरी नै नुहा दे, समझ गई? मन्नै ठेका कोनी ले रख्या। दिन में तो 10 बार रेत में खेले छोरी, सारे कपड़े मैले कर दे, कै बार बदलूं? अरे पागल, भगवान का रूप हो बाळक, अर तू भगवान का अपमान करण लाग रही है, अभी देख ले। मन्नै तो सारी देख ली। इब जो तन्नै मेरे ऊपर हाथ ठाया ना, इब तू उसकी सजा देखिए। के करेगी मन्नै नू बता दे तू एक बार। मैं तो वो कर दूं, तेरे समझ में नहीं आओगी। के कर देगी तू? इब देखेगा तन्नै, थोथा चणा और बाजा घणा, आई समझ में? वो तू है, मैं नहीं। तू है वो तू, जो भौंके जा कुत्ते की ढाळा। मर ले भीतर नै। ना मरती। अच्छा बेटा। अरे रुक्का मार के बुलावै, के करे, के करे? खुद छोरी ना संभाली जाती तेरे तै, तू बदल दे कपड़े। मैं बदल दूंगा, नुहा भी दूंगा। हाँ तो फिर रोळा क्यों मचावै था? बिन आई मैं मरवा दे, निरभाग लुगाई हो सै। हाँ भाई, तन्नै बहू के क्यों मारे भाई? थमनै कोनी बेरा क्यां तै मारे? या छोरी पूरी रेत की भरी थी, मन्नै नू कह दी नुहा दे, ज्यादा बोलै थी। फेर भाई, बाळक तो रेत में खेल्या ए करैं, भाभी के मारने की के बात थी इसमें? अच्छा। नहीं, इसका खातर थम क्यों लड़ाई करो भाई थारा घर में? क्यों माँ, या किमे कोन लागदी म्हारी? तेरी तो लागे है, जब अगली ना मानदी, तो के जरूरी इतना पंग्या में पा देणे बेटा? कितना क मान्या करें, घर में कै भूत सैं खाणिया, सबके तो टीकड़े पाथो, फेर घर का काम करके आओ, घर का करो, अर फेर इसने बहाना मिल जाए छोरी का नाम लेके मारण खातर। देख लिया, या नू पीटण के काम करे है। तो इब ला ना तू। के करेगी बेबे? हमने अपने घरां, अर सारा कुणबा आण लाग रहा है। तो बुला ले, के मन्ने तलैंगे? तलै तलै नहीं, तन्ने धरती पे तै खोदेंगे। तू रहण दे, तू चुप हो जा। तू आराम तै बैठा रह ना। धरती पे तै खूण का सै तू निरा ए। हाँ भाई, एक बहू ने तो नाम रोशन कर ए दिया था, इसने भी क्यों भेजा है? क्यों मेरी बेइज्जती कराण लाग रहा है? तो इसने के स्याणा कोई किमे कह सै? ई छोरी का मैं करण लाग रही है, एक आधी बै कह दी होगी तो के बिजली पड़गी? पट्टा ए पट मारे हैं, इन्हें कोनी समझांदी तू। मारने तो गलत सै ना माँ। रोण लाग रही इसने, ना हाथ लगाया कर रे तू इसका। तो संभाल्या कर अपनी पोती ने, और तू अपनी छोरी ने संभाल्या कर। दूसरे के भरोसे जाम के गेरी थी के तमने? अरे भतेरा बर्दाश्त कर लिया मन्ने, ईब होंगी मैं न्यारी। फिर हो जा, किस तै होगी न्यारी? रुक जाओ भाई, भाभी तेरे आगे मैं हाथ जोड़ू हूँ, मैं गलती मानू भाई की तरफ तै, मेरे खातर यो घर ना पाड़ो, सारा काम इसका मैं कर लूंगा, आपने किमे करण की जरूरत कोनी। तू है तो असली बेगन की जड़ ए घर पड़वाऊ तू, तन्ने रोई थी, कर ले रे प्रथा, ई छोरी की जिंदगी सुधर जाएगी, या भी तन्ने नरक में घेर दी बेचारी जिवा के। आप हांडे जा गट्टे भिड़ांदा। ए बेटी। खानाबदोश तू। तू अपना अपना काम कर लिया कर, किमे ना करया कर, न्यारी होण की ना कह। ई छोरी पै दांदा गेर रख्या सारया ने। एक आंगल की जीवाक सै बेचारी या, आंगण में हांडदी भी सुथरी ना लागदी किसे ने। माँ, सब नै अच्छी लागे है, सिवाय इसके। हाँ, मेरे को छाती पे बैठी है। ए बेटी, हाथ जुड़वा ले, कलेश ना करे तेरे घर में। हम अपना आप कर लेंगे, तू ई छोरी ने देखे ना, चाहे मरो और चाहे जीवो। इसकी भी जबान कोन डटदी। तन्ने कोई मतलब नहीं, और तू भी ई छोरी खातर इस बहू ने किमे नहीं कह देगा ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। घेटी तार दूंगी तेरी, लेके गंडासा। छोरी के खातर मन्ने बांझ भी कह दे हैं, के कसर छोड़ रखी इसने? भाई, तेरा घर बसा ले, क्यों रोले करे है? तू लुगाई सै के, इसे इसे उलाहने दे। तो माँ, इसका नहीं कोन देख सकदी या, या के दूसरे का खून है, अपना ही तो होगी। दूसरे का गू है, एक बै कुहा सै लाख बै कुहा। देख लिया, नू बोल रहे हैं। बेटा, सबके में देखां हम, तू चुप रह थोड़े से दिन, डट जा, या छोरी हो जा हमारी ऊपर ने, हम आपे संभाल लेंगे जीव इसके दादा दादी। ठीक सै माँ, हमने क्या ना बोलना। ना ढूंढ पाड़े, या तो तैयार बैठी सै भाजण ने घर छोड़ के। मेरी बेइज्जती होणी इस गाम में। इज्जत छोड़ रखी तेरी, ये इतनी दंगा लड़न लाग रही, लोगां ने सुणदी कोनी। हनुमान का छोरा की बहू इतनी बोले। बाबू, माटी में खेले थी, इन्फेक्शन हो जा फिर। बावरे नैना भरे रहे रात भर, पापा बोलो ना। ओ बावरे नैना भरे रहे रात भर। कोई ना बेटा। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर सोए, जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। नैना, के बात हो रही है? जो मन में बात है, बता दे। माँ, भाई ने हमेशा मेरे ते एक ए बात कही है कि कुछ भी बात हो, घर ने आके बतानी है, झूठ ना बोलनी। तो इब के बात होगी, किमे बताओ भी। घणे दिनां तै भाई मेरे मन में एक बात चाले थी, मन्ने नू सोची कि घर ने जिक्रा कर लूँ। तो बता बेबे, के बात है? भाई, जिस स्कूल में पढ़ाण जाऊँ ना, वड़े एक छोरी है, डुग्गू नाम की, अर उस गेल घणी बुरी बण रही है भाई। बुरी के बण गई बेबे? जो और छोटे से बालक ने अपनी माँ तै दूर रहना पड़ जावे, तो बुरी ए बन जावे भाई। के बात, उसकी माँ मर गई? ना, छोड़ के भाज गई किसी और गेल। अच्छा जी, बण तो बुरी हो रही है, पर तू क्यों टेंशन ले रही है? चाले रहा है दुनिया में यो तो। भाई, मेरे मन में तो एक ए बात चाल रही है, उसके घर आले बहुत ही घणे अच्छे हैं और मैं भी उस छोरी का सहारा बनना चाहूँ। के कहन लाग रही है? तेरा दिमाग तो ठिकाणे है छोरी? माँ, मेरा दिमाग ठिकाणे है, जब भी मैं या बात कहूँ हूँ। सच में वो बहुत अच्छे इंसान है। और माँ, नू देखा तो छोरे की गलती बेचारे की। एक बार वो देख ले रे, बातचीत करके। भाई, ठीक माणस हो। बात करण का कोई फायदा कोन्या, मन्नै उसतै बात कर ली। उसका तो बस एक ए जवाब है कि हर औरत धोखेबाज होवै है, अर उसनै तो औरत जात तै नफरत हो रही है। तो फिर क्यों पाछै पड़ रही है? दिमाग दुमुग चल गया के तेरा? खुद तो बालकां नै पढ़ावै अर खुद अनपढ़ आली बात करण लाग रही है। भाई, मन्नै बस उस छोटी सी पे दया आ जावै है। बस रहण दे, दया के चक्कर में तेरी जिंदगी खराब हो जाएगी। माँ, जे मेरे सहारे उनका घर बसै है, तो के बुराई है? कितने का बसवाओगी? इसी एक छोरी कोनी, घणी ए है। भाई, मन्नै तेरे तै आज ताईं कुछ ना मांग्या, बस मेरी या बात मान ल्यो। अरे हम तो मान लेंगे, तू खुद बताण लाग रही, अगला तो राजी कोनी। या तो नू कह, अपणे हाथां तै कुआं में धक्का दे दो मन्नै। ए माँ, रुक जा, जब अगला नाटण लाग रहा तो या बात किस तरह बन जाएगी? एक बारी बात तो करो उनके घर नै जाके। दोनों बल की बात करै है, खुद कह है, मैं बात करके देख ली। माँ, बात मन्नै छोरे गेल करी है, उसके माँ बाबू गेल तो नहीं। तम उनके घर नै जाके बात कर लो एक बारी। चल ठीक सै, करांगे बात, जावांगे, जाऊंगा मैं एक बार। ठीक सै भाई। कित लेके जाओ छोरी नै? डुगू, डुगू। चोर! चोर, चोर! बचाओ कोई! छोड़ो इसनै! डुगू! डुगू! चोर! चोर! प्रतीक! प्रतीक! क्या हो गया? क्या हो गया छोरी के? क्या बात हुई? आंटी, रोड पे या बालकां गेर खेलण लाग रही थी। उड़ै इसनै कोई किडनैप करके लेके जावै था। वो तो भगवान का शुक्र मानो कि मैं इसे साइड आऊँ थी अर या मन्नै देख ली, ना तो के बेरा कित लेके जावैं इसनै। तू ध्यान नहीं रख सकती के इसका? मेरे धोरै खेलै थी, देगी आंख्यां में नूण। मन्नै सोच्या चून पीस ल्यूं, खेलण लाग रही है, ध्यान ना रह्या मेरा इसकै कानी। दुनिया का जाण के डर है, बालक भी को देखण है। के बेरा मेरी पोती नै कित लेके जावैं र। हाँ बेटी, वो था कौण निर्भाग? आंटी, बेरा कोनी, मुंह पर डाठा मार रहा था। मन्नै शोर तो घणा ही मचाया, इतनै कोई आता ना, इसनै छोड़ के भाज गया। बेटी, भला हो तेरा, मेरी पोती की जान बचा दी। ना छोरी नै के बेरा कड़ै ले जाके गेरै र मेरी बेटी नै। म्हारे तो करम ए माड़े सैं, दो डंग आगै चाल्लै हैं। जै आज इसकी माँ होंदी तो के न्यू हांडै र बेवारसां की ढाल रोडां पर। डुगू, कड़ै गई थी बेटा तू? बेटा, मन्नै आज ताईं तेरे पै किमे नहीं मांग्या था, पर डुग्गू नै माँ की जरूरत है। वो मल्लू कहवै था, वो रिश्ता कर ले, या छोरी पळ जाएगी। मैं भी एक बात कहूँ, जे तम बुरा ना मानो तो। मैं इसनै माँ का प्यार दे सकूँ हूँ। मैं इस घर में जो बार बार आऊँ ना, सिर्फ डुग्गू कारण आऊँ हूँ। भगवान जाणे मेरा इस गेल के रिश्ता है। बस बेरा ना, इस गेल तो इसे तार जुड़ रहे हैं कि इस कान मैं खिंची चली आऊँ हूँ। मन्नै तो या बात प्रतीक तै ही बताई थी कि मैं इसनै माँ का प्यार देणा चाहूँ, पर यो मान्या ए ना। प्रतीक, नैना तै बढ़िया इस घर खातर बहू कोनी मिलै। अर बेटा, तू इसनै अपणा ले। हाँ प्रतीक, इब तो इसनै माँ का प्यार देण आली माँ मिलण लाग रही है। गलती मेरे तै भी हुई है, जो मैं लहू की बूंद संभाल कोनी पाई। नैना, हम तो सारे राजी हैं, बस तू नू बता, तेरे घरां कद आवां हम? हाँ बेटी, हमने कदे बुला ले, हम तो जिब्बे ले आवांगे तने। कदे भी आ जाओ माँ जी, मन्ने तो घर के तो सारे ते बता रखी है। ठीक सै बेटी। तेरी मम्मी। ले चल भीतर। आजा बेटी, भीतर आजा। राम राम जी सारयां नै। वीडियो थमी नै देख ली भाई, इसमां हमने के दिखाण की कोशिश करी है। देखो, पति पत्नी का जो संबंध हो है, वो एक अटूट प्रेम की निशानी होया करे। लेकिन कई बार गृहस्थी जीवन में भाई मनमुटाव, लड़ाई झगड़े इस तरह हो जा हैं कि इंसान बहक जा है। जिस तरह इसमें तमन्ना बहक गई थी, वा किते और गलत चालण लाग गई, घर छोड़ के भाज गई। के उसने सही करया? ना, उसने ना तो इस परिवार की इज्जत देखी, ना उस परिवार की इज्जत देखी। अरे कम तै कम नू तो देखो कि तेरे एक छोटी सी बच्ची है, उसका के होवेगा, उसने कौन पालेगा, कौन उसने माँ का प्यार देगा? फिर अपने समाज में एक भरम भी फैल रहा है भाई, अक सौतेली माँ तो हमेशा ही गलत हो है। ना भाई, जिसका आगे माँ जुड़ गया ना, वा सिर्फ प्रेम का प्रतीक होया करे। वो नू कहा करे ना भाई, अक गलत व्यवहार करे कोन सकदी। जिस तरह नैना ने करके दिखाया, उसने वा अपनाई, छाती कै ला ली, और वो प्रेम दिया जो एक माँ अपने बेटे ती दिया करे। बाकी भाई, म्हारी या कोशिश थी, वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो, इसमें गलती किसकी थी और सही काम किसने करया। जय हरियाणा, जय भारत।